भक्तवत्सल भगवान की जय हो। के वे राजा सोनी बुला लिया शहर का। हाँ। जता गांव में सुनार आन बाने भेळा कर लिया। अरे। राजा सोनी बुलाया शहर का, सोनो दियो मंगवाय। राजा रे दरबार में कांई कमी है आपरा, बिल्कुल ओरिजिनल सोनो मंगायो है। अरे। कांई तो सुनार कह दे, कीमत थोड़ो खोट है तो खोट नहीं रहे। सोनी बुलाया शहर का, सोनो दियो मंगवाय, ल्याय कंगन आगे धरियो, ए सोनी मन मुरझाय। वो कंगन ल्या सुनारा का मुंडा के मेल्यो, वो पळको पड़्यो, सुनारा ने जाब आयगी। हाँ, हुया, बेचेत हुया। राजा विचार करो, सोनी जी की रापा कियां फाटी है, कांई बात हुई है। पकड़ बूक्यो सोनी जी ने, बैठा करया, क्यो सुनारा ने क्यो, सोनी जी, यूं कांई कर बैठे हो, नींद आवे? क्यो नींद नहीं आवे बापजी, वो पळको पड़ता ही म्हाने तो कीं ध्यान ही को रियो। क्यो के ये कोनी दिखे, यां को कंगन दूजो बनाणो। सुनार विचार करो के आपां यां की वस्तु तो घड़ दियां, क्यों सुनारा में एड़ी कला हुया करे, चीज वे ज्यां की पाछी बणा दिया करे। आपां कांई तो बणाई तो देवां, पण ए रेगा राजा। अब ई कंगन के मांय थोड़ी घणी किंतु परंतु रह जा, बराबर नहीं बणे, तो आपां ने कांई तो कांई सजा दे दे, आपणे गिरो हो जा, तो हाथां गिरो क्यों मोल लेवां? हाँ। कोई मीठो उत्तर दे दे। सुनार देख परान क्यो, महाराज, ओ कंगन तो म्हाका भाजी हूं कोनी घड़ीजे। क्यो, क्यों, कांई बात है भाई, क्यों कोनी घड़ीजे? क्यो घड़ीजे इयां कोनी के आ बहुत ही पुरानी चीज है। खासा बड़का की हाथ की घड़ेड़ी है, कोई पुरानी टेम की। हाँ। जको क्यो इने घड़वा वास्ते चाहिए डाई, बा डाई म्हां कन री कोनी, अर डाई बिना चीज घड़ीजे कोनी। तो जणा तो भाई, जणा कांई करां, क्यो करो कांई है महाराज ने, आगे कंपनी देखेड़ी है क्यो। हाँ, आने को जो मती ल्यार दे। पंडित जी देखो तो बेटी टाळेड़ी गिरा आपां माथे पाछी आयगी। हाँ। तो कांई देखो राजा महाराज कने किड़के है और कांई देखो जा परा महाराज ने समझावे, धमकावे तो कांई केवे देखो। कांई केवे? अरे ब्राह्मण ने समझावण लागा, साची देवो बताय रे मन, साची देवो बताय। ओ ब्राह्मण ने समझावण लागा, साची देवो बताय रे, साची देवो बताय। ए दान लियो या चोरी कीनी, दान लियो या चोरी कीनी। ए साचा के समाचार। ओ साचा के समाचार। भाई कथा, कथा के हो रे कथा मात की सुनो सकल नर नार। ए कथा मात की सुनो सकल नर नार। काशी में रविदास है वो, काशी में रविदास है वो, भक्त बड़ो है महान। भक्त बड़ो है महान। अब कथा के हो गंगा मात की, सुनो सकल नर नार। ओ जी, ओ जी। बोले शंकर भगवान की। तो केवे ब्राह्मण ने समझावण लागा, अब साची देवो बताय। राजा के महाराज, तो थे लया कठूं साची बताओ नी, चामड़ो बिल्कुल ही कोनी छोड़ूं। अर क्या पंडित जी धूजवा लाग्या कि हम तो मामलो खराखरी हुयो भाई। अरे बेटा गिरा मोल ले। ब्राह्मण ने समझावा लाग्या, साची देवो बताय, दान लियो या कठे चोरी करी, अर मने साचा केवो थारा समाचार। ए महाराज, थे कांई के जाणकार ज्यादा हो, जो कोई नावण जुड़वार, कोई सावळ पूजाई में तो कोई दान में कर देवे थाने। अरे। तो भी यही बताओ जो मैं म्हारी उपाय करूं। अरे महाराज कठी थे चोरी कर ले आओ तो कीं बताओ, जो कीं उपाय तो करां बेटी बापो, म्हारो घर भांजो दियो। क्योंकि चोरी वालो मामलो ठाडो होवे। एक गांव में चोर खासा ही लेना। अरे। एक घर रे मांई सासू बुआ बैठी बैठी हथाई करे कि बींदणी आपणे गेणो गांठो खासा है। हाँ। अर गांव में चोरटा खासा फिरे जो कणी आपणा गेणा माथे हाथ पड़गो तो बेटा ले जाएला गेणो। जको भाईड़ी गेणा गांठा ने चोखी जगह मेल दे ठायो। हाँ, बींदणी कियो, गेणा गांठा रो जाप तो तम कदी करियो के? कियो है? बा विचार करो, बेन कठे गिरवे तो कोनी रख दियो है। कियो कठे कांई मेल्यो, कियो कांई जाप तो करियो है? कियो सासू जी, गेणा गांठा ने कांई है कि आपणा गुवाड़ी के मांय नीमड़ो है, बी नीमड़ा पर मेलेड़ो है। चोर आए जो घर में आए, भचीड़ खार पाछो जातो रही। हाँ, नीमड़ा पर चढ़े कोई भी गेणो हाथ। अन कहीं गेले गेले कोई चोर जावो, वो बात भी सुणी रखियो भाईड़ा, ओ ताजो मामलो है लगी। हाँ, ठेठ ठीठे पूगा की। अब कहीं के रात की 1-1:30 बजी, वो चोर गुवाड़ी के मांयने बड़ियो। आ नीमड़ा पर चढ़ियो है। तो नीमड़ा पर कांई है कि वहाँ घोड़ा माखी वे, घोड़ा माखी। देखो कांई छातो घालेड़ो। अब कांई है कि बीने छेड़ लेवे ने जरा चाहे पाणी के मांय बड़ जा, छोड़े कोनी। वो नीमड़ा पर चढ़्यो, आगे वो कालो कालो छातो दिख्यो नी। फिर वो चोर विचार कर, भाईड़ा बींदणी है तो होशियार। हाँ, घराना की है। बाकी कियो गेणा गांठा ने काला कपड़ा में घाल मेल्यो है। अर जार हापटो भरियो, अर के वे माखियां भणभणाट कर परी हुई भी ओली दोली। अर वे लड़बा लागी चटेक, चटेक, चटेक। अर के भाई जी फुलीज परा बी नीमड़ा हूँ नीचा। नीचा पड़ जा नीमड़ा हूँ गंभीर तो बाजे ही। लटीड़ बाजो और के बाद सासू जागी। सासू कियो बींदणी उठ, कियो क्यों? ये बेटी रे बाप लागे वो चोर आयो दिखे कियो। जण वो चोर पड़्यो केवे, मैं तो कांई चोर पर पैसा साहूकार किया हो। अरे। कियो किया? किया कांई गेणो मेलो कठे, बताओ कठे हो कियो। हाँ। ये चोर में मंगल छुड़ा दिया म्हारा तो कियो। तो चोरां हूँ तो यही वजह हुए। आगे कहीं गांव में चोर कलटाई लेड़ा जको मैं कहीं के बेटा गांव गांव में चोरी करे, बाकी ढाणी में नहीं जा मुड़िया ही। अरे। गांव का कांटा कांई होगा, कियो बेटा है चोर गांव को, गांव के बारे के खोज नहीं जावे। अर बेटो पकड़ीजे कोनी, कियो कांई तो कहीं उपाय। इयां करता करता एक दिन वो चोर कांई करो, ठाकरां के गढ़ के मांय भैंस बंधी, बी भैंस ने खोल लेगो। अब सुबह ठाकुर साहब उठ्या अर कियो भाईड़ा म्हारली भैंस लेगो जण तो मामलो कीं खरा खरी है। हाँ, अब यूं तो मोड़ो कांई भाई। हाँ, पण कियो गांव का ने करिया भेळा अर कियो भाई एक बात तो चोरी तो की भैंस, पण कियो म्हारो कहणो ये कि आपणा माताजी को मंदिर है, एक मांय मूर्ति लागेड़ी है, ये मूर्ति के पूरा गांव का है, जो कोई हाथ लगाओ मूर्ति के, जको म्हारी भैंस खोली है, बीको हाथ ही मूर्ति के चिप जाई, अर जको नहीं खोली जको हाथ चिपे कोनी। अब गांव का तो बेचारा कोई बेम और कोई चोर के ही बेम हुए। वो चोर वो कुम्हार बोल दे के भाईड़ा, हम मौत मर गया, अता दिन तो कोनी पकड़ीज्या। पण आज कियो के बारी आई डोकरी नाचणो पड़े। जो गांव में रेवा, गांव में रेवा तो आपां बारी तो काढणी पड़ी भाई, हाथ तो आपां ने अड़ाणो पड़ी। हाथ अड़ाओ तो मूर्ति का आपणो हाथ चिप जाई और आज पाका चोर साबित हो जाए। जण कियो कीं उपाय तो करां। आज तो मुंडा के रात पड़ी, गांव का सुबह हाथ लगाई, जणा कांई आप कुआड़ ले परो गियो। जार बी मूर्ति के सामने अर बी मूर्ति ने अरदास करे के देख माता तू है बावली अर भैंस गमी है रावली। अब कांई है, बी मूर्ति ने जा परो अरदास करी है, वो कांई करेगा, वो मूर्ति ने जा परो आडी ने कराएगो। हाँ, बचीड़ दियो तो आप आडी डाल दी। अब दिखी जाए कि सुबह गांव का देख जरा की। अब सुबह गांव का जो वो राजा को कियो केड़ो करणो पड़े, आप लाइन बणा ली और बी मंदिर के मांय जाओ, जो बी मूर्ति का हाथ लगा रवाना हो जाओ। अब वो चोर दी के बैठा जाणो तो आपां ने पड़ी, बाकी बा कुआड़ मेली खांदे और बी मूर्ति के ठेठ नेड़ो पूग्यो। और जाय परो बी मूर्ति ने केवे, देख माता तू है बावली, भैंस गमी है रावली। थारे कांई को जाड़ा में आ जाए बेटी रे बाप, ठाकरां ने तो आंग और ले आएगी। देख माता, तू है बावळी, भैंस गमी है रावळी। अर जे आज हाथ चेप लियो नी, तो मैं हूँ कुम्हार भांडो और काल आळो कुवाड़ो और काल आळो है डांडो। जो काल तो कांई गुड़ा छोड़ी न आज मने करड़ी रीस आयगी है, जो चिटका चिटका करण लागे, छोड़ूंला कोनी एक हुल्ला। जणा कांई के वो मूर्ति का हाथ चिप्यो कोनी, अर चोर गो एकदम बरी। जणा वो चोर ने लाय लाद की जगह आपरो कांई करे, घणी घणी चोरियां करनी शुरू कर दी। दाव चढ़गो। गांव का कियो भाईड़ा, वो चोर तो करड़ो होयो, वो तो माने तो कोनी थी। एक दिन बाद चोर के लुगाई घर आळी जकी कियो जी, थे गांव का कीं कोनी छोड़ो, लकड़ी लाठा समेत लियाओ, कपड़ा लत्ता, बर्तन भांडा कोई कोनी छोड़ो। पण कियो के एक घर में कमी है जकी थाने ठा है कीं? कियो कांई? कियो दाल बणावां ने चीणा कोनी, जको बेटी रे बापो, थोड़ा घणा चीणा ल्यावो नी। वो कियो कीं कोनी, अबके थारी फरमाइश पूरी कर देऊंगी। अन कांई बी कोई भाई हो जको बी घोड़ा माथे एक बोरी घाल ल्यायो चीणा की। वो सुबह सुबह देख पूछो, कांई ल्यायो है? वो कियो चीणा ल्यायो। वो मन में विचार करो, थारा टाबर तो कोनी खा सके जीव सोरा, म्हारे घरआळी मने कई दिनां ऊं तळे है, आज ठा पड़्यो। जा परो मायने के देख बाला, आज तू केवे जकी चीज आ जा, थारा पसंद की। कांई? वो भाई राम जो बोरी ले आयो है, वो रात ने ल्याणी है। अब रात की 12 बजी के बा घरआळी जगाया के पतिदेव उठो, थारे टेम को ड्यूटी आळो। अब वो 12 बजे जा निकळ्यो है और जा परो बी बोरी माथेड़ो कर्यो। अब घंटा बोरी एक आदमी उठे कोनी। हाँ, उठी कोनी जणा निकळ, अब कांई करां, वो घोड़ो बंध्यो। देखियो, ये तो माथे मेल लिया और ले जा उतार पाछो गेर दिया, मत आ जायो। बी घोड़ा के सामो गयो जो कांई के आगो तो गयो कोनी, बेगेर थका जातो रियो। अब बी कांई के बेगेर दोन्यू साथे छिटके। अर बे दोन्यू बेगेर छिटक्या, आ लागी कनपटा मांई। अर हुयो बेचैन बठे पड़गो। सुबह की 4 बजी, एकदम चेतो हुयो और कियो भाईड़ा, वो तो ठीक रियो, घर धणी जाग्यो कोनी तो आपणी बतूल काढ देतो। हालो जल्दी घरे। अने बीरी लुगाई है जकी बा इंतजार करे के भाईड़ा, आज आपणा पतिदेव आया कोनी, रोजीना तो कियो, या बैंक में पईसा ल्यावे जियां मिनटां में आवे, आज मोड़ो करड़ो करियो। पण कियो बेटे लाइट आईड़ी है, तो वो चणा की दाल करा ल्याई चक्की पर की। अब वो कियो आपरे घरे हाथ माथा तो कांई मूंडा के हाथ लगा मिलिया लिलाड़ के, अर बोल्यो बोल्यो जार दरवाजो खड़खड़ायो, आडो बजायो। अर कियो ला आडो खोल। जणा बा घरआळी मांय बैठी केवे कांई चणा ले आ दाल, एक तो है जो चणा ले आओ दाल। वो कियो चणा ले और कोई दाल, बेटी रे बाप भोगना फोड़े तो बात है बाल, चीला दबाओ और नहीं तो। तो कांई चोरां में तो यान की वजन होवे। तो राजा देख परा न के महाराज थे कठे चोरी करियो तो बे बताओ, जको मैं कीं उपाय करूं बेटी रे बापो, म्हारो कियो घर रोळियो। हाँ, टुकड़ा खाए कोनी, म्हारे कियो गिर हुई। ब्राह्मण देखियो रे भाईड़ा, साची बताई, लार तो कोनी छूटे। तो महाराज देख परा न कियो राजा साहब, ईंके मांय म्हारो कीं कसूर कोनी। हाँ, आपणो वो रिवदास है, ईंको काम करेड़ो है। अरे रिवदास कियां करियो? क्योंकि रिवदास कियां करियो है कि एक समय मैं काशी नगर जाऊं, हरिद्वार जावतो, और कियो मने एक टको दियो, कियो ले जा गंगा मां ने दीजो, और गंगा मां ही हाथ काढ परी लेवो जण दे दीजो। जको मैं ले जार हेलो पाड़ दियो, गंगा मां ही टको लियो और पछे कियो मने कंगन दियो। कि मैं एक बार तो विचार करियो आपां री घरआळी ने दे दियां, पण मने घरआळी और मांगे जणा आपणे गिरे हो जाए, तो बींको बे मूं ल्यार बापजी थाने दियो, म्हारे तो बाकी बात गिरे होगी। अर के राजा देख परा न कियो रे, रिवदास कंगन ल्याबो आयो कठूं, कांई ठा कताक ले और कताक ठीडे गया है। ले चाल रिवदास के द्वारे चालां। तो कांई देखो राजा ब्राह्मण ने साथे ले लेवे, पकड़ मुख्यो आगे कर लिया है। और कांई रिवदास के द्वारे जावे तो कांई बात। अरे ब्राह्मण को संग ले लिया, गया रविदास के द्वार रे, गया रविदास के द्वार। ओ ब्राह्मण को संग ले लिया जी, गया रविदास के द्वार जी, गया रविदास के द्वार। हेड़ा कंगन कहाँ से वो ल्यावे? हेड़ा कंगन कहाँ से लावे? जाति पूछ काशी में रविदास है वो, काशी में रविदास है वो। भक्त बड़ो है महान। ओ संत बड़ो है महान। अरे कथा सुणो दुर्गा मात की, सुणो सकल नर ओ जी, ओ जी। बोले विष्णु भगवान की। तो केवे ब्राह्मण को संग ले लिया और गया रविदास के द्वार। अब पंडित जी ने ले सागे राजा जो आपरे रविदास जी के द्वारे गया है। और जार केवे, एड़ा कंगन कहाँ से ल्यावे और तू कईजे जाति को चमार। अरे भाई, जाति रो चमार आखो दिन खाल रो गांठे बळे और तू एड़का कंगन सुंदर सुंदर ल्यावे कठूं, जका मने के थारा समाचार। अने रविदास जी महाराज ने देख्या के हो पंडित जी आज बापरिया दिखे है के? हाँ। अब रविदास जी के जाता ही ब्राह्मण देवता पगां मांई पड़्या और लटा पोरिया करे, हे बाप जी, जुल्म होगा। अरे। लारो छुड़ाओ तो आठ है, नहीं तो मूं तो मारियो गयो। वाह, वाह। रविदास जी कियो रे ब्राह्मण ठाला बोला, तू जुल्म करिया गिर करी है। ओ कंगन तू थारे कने राखतो तो कीं बेजा कोनी। पण कियो ई राजा ने ले जार दियो, गिर होगी अब थारे, गिर होगी म्हारे। कियो बाप जी, किया जाए, लारो छुड़ाओ। रविदास जी ने दया आगी रे, बेचारो ब्राह्मण मारियो जाए और तो कीं कोनी। तो रविदास जी राजा ने केवे, राजा, कंगन चाहिए? बोले, हाँ, कंगन चाहिए। अति सुंदर कंगन तू कठूं ल्यावे, मने आज ठा पड़ियो थारो के। रविदास जी कियो, राजा, कंगन इयां थोड़ी मिले। तो जणा मैं केवूं जियां करे जणा कंगन मिले। तो रविदास जी कांई देखो राजा ने समझावे और कांई केवे देखो। कांई केवे? अरे गंगा जाओ घाट पर जी, जाय करो थे स्नान रे, धर्म करो थे दान। ओ गंगा जाओ थे घाट पर जी, जाय करो थे स्नान रे, जाय करो थे दान। ए कंगन आपने देवली माँ, कंगन आपने देवली ओ। बा शीतल गंगा माँ। ए शीतल गंगा माँ। अब कथा, वही कथा सुणो गंगा मात की, सुणो सकल नर नार। ए कथा सुणो गंगा मात की, सुणो सकल नर नार। काशी में रविदास है वो, काशी में रविदास है वो। भक्त बड़ो है महान। ओ भक्त बड़ो है महान। अब कथा कहूँ गंगा मात की, सुणो सकल नर नार। ओ जी, ओ जी। बोले विष्णु भगवान की जय हो। तो केवे राजा ने देख परा रविदास जी के, राजा, कंगन इयां कोनी हाथ आवे, तो कीकर हाथ आवे? गंगा जाओ घाट पर राजा, बठे जाय करो स्नान, अर उठे जाय करो धर्म और दान। अरे। हे राजा, गंगा जी माथे जाओ, बठे गंगा मां रो स्नान करो, पछे बठे दान पुण्य करो, जद गंगा री भक्ति बणे, अर पछे गंगा अति प्रसन्न हुवे, जणा मालने थे टको भेजो, जो वो गंगा टको ले, पछे कंगन आपने दे। राजा तो देख क्यों कई कई राजा एड़का उल्टा पाणी चढ़वाळा। देख परान कियो रे रविदास, तू मने नहावा को कह दियो। तने शर्म नहीं आवे? तू तो 4-6 महीना नहावे, अर मैं रोज ही स्नान करूं, गंगा म्हारे घर में 24 घंटा बेवे। तो राजा पाछो कांई केवे देखो रविदास जी ने, अरे गंगा बेवे घर मायने, रोज करूं मैं स्नान रे भाई, रोज करूं मैं स्नान। ओ गंगा जी मायने रोज करूं स्नान रे भाई, रोज करूं स्नान। ए कंठी माला तोड़ दूं मैं, कंठी माला तोड़ दूं मैं। हे थारो करूं अपमान। ओ करूं अपमान। अरे कथा सुनो गंगा मात की, सुनो सकल नर नार। ओ कथा सुनो गंगा मात की, सुनो सकल नर नार। काशी में रविदास है वो, काशी में रविदास है वो। संत बड़ो है महान। संत बड़ो है महान। अरे कथा कहूँ गंगा मात की, सुनो सकल नर नार। ओ जी, ओ जी। बोलिए भक्त वत्सल भगवान की। अब केवे राजा के गंगा बेवे घर मांयने, रोज करूं मैं स्नान। मारे तो गंगा घर मांय ट्यूबवेल कराईड़ी है, टूंटियां लगाईड़ी है, हैंडपंप न्यारा, दो चार गंडा खुदाईड़ा है। आखो दिन गंगा बेवे है, भाई तो गंगा ही है जी। हाँ, गंगा बेवे घर मांयने, मैं रोज करूं स्नान, मैं रोजीना ही नहाऊं क्यों? अर कंठी माला तोड़ द्यूं। बार थारा तुमी सिंह का मगज है, हलकारा ने कहता टाइम लाग गई। और थारो करूंला मैं अपमान, जब आप थारो अपमान हो जाए कि रविदास जी देख परा'र विचार करो, राजा है और घमंड करतो है। रविदास जी पाछो केवे, राजा, इतो अभिमान नहीं करणो की। ए, थांका अभिमान कांई बात को जो मने ठा, काटो अच्छी तरह। क्यों काको, क्यों काको भाई, थने राजपाट को अभिमान, पण राजा तने ठा होणी चाहिए, राजपाट जको कोई को थिर नहीं रियो है। आज थारो कल दूजा को हो जाए, इणरो कांई अभिमान है, क्योंकि अभिमान खोटो होया करे। एक अभिमान रूपी बात याद आई है मने कि अभिमान करे जगह में कांई होया करे, गिलका निकलिया करे कि एक राजा की राजकुमारी ही, बा राजकुमारी आपरे राजा ने पिताजी ने कियो कि पिताश्री, मैं जिके सागे ब्याव करूं, जको शख्स 20 ताईं गिणती बोल देवे, बीके सागे ब्याव कर द्यो की। राजा कियो, बेटी, ओ ऊंधो जिद नहीं करणो। अब 20 ताईं गिणती तो कांई है कि बूढ़ो आदमी बोल देवे या छोटो टाबर बोल देवे, जणा पछे तू ब्याव कियां करे? हाँ, गेली हुई कांई बात। बा लड़की देख परा'न कियो, नहीं पिताश्री, जो सीता जी ने प्रण कियो कि भाई जको शख्स वो धनुष तोड़े, बीरे साथे म्हारो ब्याव हुवे, तो म्हारी भी एड़ी शर्त है कि जको 20 ताईं गिणती बोल देई, बीरे साथे मैं ब्याव करूं। जणा राजा कांई करो, आपरे स्वयंवर रचा दियो। चारूं मेर विज्ञापन होयो, भाई 20 ताईं गिणती बोलता है राजा आपकी राजकुमारी परणावे। लोगां ने ठा पड़्यो, लोग पांचा टाक लिया, देख लियो। अरे गिणती तो 20 ताईं बोलणी है। अब कांई के राजकुमारी कांई उपाय करे, ऊंची बैठ जावे झरोखा माथे, नीचे रख दे एक नंगारो, जावे जको भी नंगारा के डाको देवो, अर 20 ताईं गिणती बुलावे, 20 ताईं गिणती को मतलब नहीं आवे, तो कांई के भाई पुराणी घटियां होती नी पहली, बे घटियां फेरो, आटो पीसो और कीं काम कोनी। कोई को मिर्चा पिसा, कोई धणो पिसा आप। अब कांई है कि भाई गांव सुण्यो 20 ताईं गिणती आलो और के पांचा टाक्या और गया गढ़ के मांय। अर जा भी नंगारा के